شراب دان هي فوق بتكل مندي يعني سيكون خاص يعني شوري بالاي كندا هي نام سے شروع ہے ज्ञानेश्वरी कंठभूषण श्री काशीनाथ महाराज पुराणेकर ज्ञानेश्वरीचे वाचन करीत असून भक्त भाविक महिला पारायणाला बसले असून त्याही ज्ञानेश्वरीचे मनोभावाने एकाग्रचित्तेने वाचन करीत आहे. दिनांक 11/2/2023 शनिवार या दिवशी ज्ञानेश्वरी पारायणाची समाप्ती असून सायंकाळी 5 ते 8 दिंडी सोहळा आहे आणि सकाळी 10 ते 1 महाप्रसाद असा कार्यक्रम असून कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे गाजीचोक मित्रमंडळ आणि समस्त गावकरी मंडळी यांनी सांगितले आहे. त्यांना व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. धन्यवाद. माऊले त्वा चिंतामणी पाडला तुम्ही देखावयाची गोढी वृषदा नाही भेदी कल्पादी लागोनी आजची धडी धरुणी आजची तुली होऊनी गेली जन्मे घड्याची आतू घरडोणी घेऊन असे पाहतू मातू मातुडे चिना बुद्धीचे दानणे हैनमचे याचेची अंगणे साधई अंतकरणे करवे चिना डोळ्या देखी होवावी बुद्धीची कायसया करावी बुद्धी कृष्णा श्रुत हे श्रुवा पुरे पाहिजे मजेने सुखे घरी राहिजे चतुर्भुज रूप धुजे तो विसावा आम्हा आम्ही लवकरात अभ्यासावे शास्त्रांचे अनुनामे परिशुद्धांत पोहाची यजने किती सकळे होतो सगळे या केला काही काही जे दान पुण्य नीत जे असे तेथींची जिव्हा आवडे किरीटिनं गदिनं चक्रहस्त मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव सहस्रबाहो भव विश्वमूर्ते इंद्रधनुष्याची आगणी श्री
भगवान वाचो या प्रसन्ने न तवार्जुने रूपं परं दर्शितम् आत्मयोगा श्री कृष्ण की कैवल्य उभे सर्वस्व विश्व रूपा ये बढ़े
مدوني غنغارا طاروا مقردية سيا سوا نعمل سيجا تلعبي بطي كرشنا كوهدني شروع كجيلي يمنانا جبنغا عملي كرشنا برما عبلي أتايا بني ششا جيلي كسي بجنجي آوري ميسي سنجي ومي ولكن جايا
شكيم ويدو درشتم درشتوان سمام يثا ويوبا ياسي واتا كيت سبرا كاي سيدا ودا ويدا بي كيا موهرا جاي سمهارا نمي كلاغو اني دانا دي كلا كانده يكي تيسان ساپده يسي دا سرمده دي كلا دوا تيسان يكي كي پاري بكتيا تدن نيا شكيا آمي وام ودور جنا نياتم درشتن جدت وينا سيدي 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 سيدي